येते वरची बाप रे बाप बुझाता कि काठना लोग के नींद लगल उठुन कि ना जी का माने इंतजार क्या करत रही जे भौजी हम तब ही जाई बंदर नहीं खे जाए के कभी के इंतजार करतिया ले भौजी का ऐसा कोई बात बतियो अरे बाप रे बाप बुझाता कि साधु बनत नहीं कहिया ले बे हमर जानत न मन लायक शादी नहीं के भाई बाप रे बाप फोना को कैसे बतियावत रही जान करे जा तो का कहत रही अब आग नहीं तो छाव धरत नहीं माने भौजी के देखावत नहीं हम का जानत रही कि ऐसे कुल होई ना अच्छा ना क्या बकवास कही उठी बुझाला कि रोवा के तन की बुझेबन कर जाए के कहा था नहीं छोड़ के इंतजार करत ना गोनी भागे अब जाए अब मत आई ठीक बा बिहान में आई पता ना वहाँ के कहाँ रह गई अभी तक ले ना आई नहीं कब तक ले इंतजार करी वहाँ के आखिर का करता नहीं यहाँ के का हो गई ना बोलनी ना हंसनी और यहाँ के सुत गई लगता कोनो गेम खेलत नहीं हमारे साथे ए जी सुनो तानी का ऐसे काहे उदास होके रो बोलो तानी या सुतो होने अरे शादी भइल बा हमारे से ना बोलनी ना हंसनी आखिर मुंह फेर के काहे सुता तनी रो बोली ना हटावा ना देखिए पास हटावा आखिर रो के हो का गइल बा कुछ नहीं किया भाई कौन ऐसा हमसे से गलती हो गई जे रोरा हमसे नाराज हो गई बोली ना का बोली तारा से कुछ नहीं की गलती तार मैं बाबू माई कइले बड़न गलती और का हमार माई बाबू का गलती कइले बड़न हमरा के बताई हम तो जानी कि का गलती कइले बड़न बोली ना छोड़ा ना जा सुतो हमार माई बाबू का गलती कइले बड़न आखिर उन्हें बताई तबे तो जाना कि का हमार माई बाबू से गलती हो गई बा ऐसे हम कोनो भगवान तो ना हनी कि हमरा मन के बात जान सके ए जी सुनो तानी काहे परेशान करू का बोलो का हमार माई बाबू कइले बड़न बताई तार माई बाबू का नहीं कइले हैं ना हमर माई कुल संगतिया कर लौसन बियाह में ना कोनो के इज्जत भइल बा ना कुछ भइल बा वैसे ही होला व्यवस्था हाय हाय मैं 10 अंगुरी खाली बा कुछ हो एकर में बाप पहनावल नहावल ये जी माई बाबू गलती कइले बड़न ना हम नहीं ना कइले तो हमारे से काहे मुंह फेरत है डौरा केकर से मुंह फेरी तार माई बाबू भी जाए के हमार सुहागरात मनावे कौन बात नहीं की कब तक ले हमसे नाराज रहो आज नाराज भाई कल बोलिए रे कैसे शादी को केल भी कोनो भाग के तरह किए और फेरा ले ले बेरोरा से 7 जन्म तक के थोड़ा थोड़ा बात खातिर उन्हें नाराज भाई ए जी सुनो तानी ए जी का हो हैं चुपचाप सुत नहीं जा हमरा चुपचाप अपने मुंह फेर के सुत अच्छा कोनो बात नहीं के आज न तो कल मानी जम रोरा जान का आखिर ए में हमार का गलती बा गलती माई बाबू कइले बड़न ना तो फिर हमरे के सजा काहे देते नहीं रोरा काहे देते नहीं आखिर हम रोरा बिना कैसे रह रोरा की ना पता रहे कि हम एक गरीब परिवार से बने हमारे में जौन माई बाबू के जुड़ल तोन दिल कहाँ से उतना देता मानते कुछ भी बात बोलबा हमारे से तो कोनो गलती नहीं की बोल तो फिर हमारे के काहे गलती की सजा देते आखिर कब तक ले से मुंह फेर के रो सुता कोनो बात नहीं की आज न तो कल रो खुद ही मान जाए हाँ तना देरी हो गई के हालत चल रही है ये भगवान ने मके देखा भाई पंखा चलता बोल उठल बैठे होई देखा देवर जी के बाप रे बाप का तना नींद आवता अजी देवर जी अजी
लागत कि कतना रात भर जागल बानी ओइसे सुतल बानी। अच्छा हम त पागल बानी बुला के रात भर त जगले न हो खाओ तब उठम कि ना उठम पकड़ाई में पता नहीं। अभी माथा मत खराब करी। ई कैसे बोलत है जी बेटा हुआ अरे उठी जी कतना रो सुता तानी हम मानत नहीं कि रात भर जागल बानी तनी तो उठी अब काहे के जागल बनी त कहे तना सुता तनी देरी रे का करे का करी ऐसे कहे खखो आज मेहरारू के मुंह देख के वैसे बोलत तनी त कल जाके का करत दादा के मुंह नहीं का देखले बनी हम अभिशाल मेहरारू ऊपर ना पड़स। ई कहे ऐसे कहतन जी तू ही बताओ गोइल बनी बारात में हमनी के क्या कर रही है कि हमार जे भी जाई बाराती इज्जत करे के बा एक अच्छा दहेज नहीं खेली हल देखो तो हाथ में एगो अच्छा मैं हमरा लगा देखाओ तनी कि भौजी बोली हम भौजी के आगा मेहररवा के अथु करी एथि करी ना सहतिया के हमारा इज्जत भइल ना कुछ भइल ना बाराती के बढ़िया से नाश्ता पानी भइल यही खातिर का बियाह भइल रहल हो जवा गजब रउआ बात करत है जी बा कैसे काहे कहत तनी माना तनी कि गरीब हो लोग लेकिन नाश्ता पानी ना करेले ओई कुछ देलहु नहीं खन आ सिकड़िए जी सिकड़ मुंह ताकत रह सिकड़ी मिलल रह जवा तारा के बाप रे बाप गोछरे सिकड़ी के जी गोछा रहे नु आ कन्या कहां बिया जा बिया वही में अपना रूम त हियमा के कहां सुतल हियमा ना रोक सुजत रहे हमारा नहीं सुते को हां भोर में आके सुतल कम हमरा के का सिखावत नहीं देखो तनी कन्या का करतिया आ जल्दी से फ्रेश हो जाई हाथ गोड़ धो के बुझाता कि सुतल हो तनी कुम करम ऐसा बाप रे बाप का तना नींद लागता एक तो देवर हमर होमा सुतल बनल ना होय जे ए महारानी जी ओ करबू के उठाबू बाप रे बाप का तना आजमगढ़ के नींद लागल बा अरे सुनाता हो दीदी रौदा हाँ दीदी बोले ना माने अभी तक ले सुता ही के बेरा हो गइल 9 बज गइल एक तो हमर देवर हो जाके सुतल बान तू हे जता तुमको नहीं बुझा ससुर में लड़ू के नैहर में सुतल लड़ू कहाँ सुतल बनी वहाँ के हमके कुछ नहीं के पता हमके कुछ नहीं के पता तो केकरा पता रहे चाहिए हमरा पता रहे चाहिए वहाँ के हमर से नाराज बनी तो तार चाले वैसन बाकी नाराज रही हन तार माई बाबू वैसन कइले ही बड़न की नाराज रही हन कौन के खुश कइले बड़न माई बाबू कइले बड़न ना सुना हाथ ना घर में बिया हाथ ना बड़ घर में बिया भइल बा एकर मतलब कि कपार पर मत चढ़ ठीक बा सही कहला गरीब भिखारी हो खेलसन दीदी जौन गरीब इज्जत दे दी ना वो अमीर कबू ना दी हां चुप रह हमर कुल अड़ोस पड़ोस के देवर गइर हसन देखो तनी कि कतना इज्जत कइले बा तार माई बाबू तो हन जानी अगर गरीब हई कैसे बाड़ू हो हई बार खुले झकोरा मोतीन तार तन को नहीं के बुझाती अमीर घर के पतो हो त तनी अमीर पन देखावे के चाहिए दीदी गरीब घर जान ना एक लोटा पानी दे दी वही काफी बा चलो मत सिखाओ लात मार के फेंक देबे ला लोग बाप रे बाप हमरा के सिखाओ तड़िया चलो के करी झाड़ू बर्तन में हो हम जाते हैं दीदी करे जल्दी चलो बुझाते कि बैठा रह तड़ू अब तड़ी राज पर बैठ के खाए और कुर्सियों गंदा होगा एक के भी झाड़ू लगा देते हैं ये रामा अरे भोथनी ई का करते ये विपत्ति में ए दीदी झाड़ू लगाते हैं तोर बुझत नहीं ऐसे झड़ सही में एकदम जइतर भिखारी घर के बाड़ी तोर के भाई बाबू नहीं खन सिखैले तनको कि का करल जाला का नहीं करल जाला हां सही देवर जी बाबा जी कहत रही है दादा की एकदम भिखारी में सम भौजी कुछ ना मिलल करे तोर बुझत कि ना ऐसे झड़ लगावल जाला ये झड़ लगा तरीका हां हम नहीं कि आंखें नहीं खुद देख कबू के हां बताओ हे पझाड़ उठ के आवतिया सोफा पर हे दीदी हमके नहीं कि पता तो रोना बता सकते ना तब बता सकती त का मैं तो सिखा के भेजले रहा मैं अपना कुछ सिखैले रहन हां दीदी बाहर माई बाबू के गाय बीच में लाओ दीदी लगाई बहुत से जवान कहत लड़ो झेल लड़ो अभी बुलाओ तनी देवर जी के बताओ तनी कि भाई बाबू का सिखैले बड़न का नहीं खन सिखैले वो बेटवा ठीक कहत रहन चल जल्दी झाड़ू लगा लगा आओ अगर कपड़ा से पोछल न धो के तार झोकरा का बात समझ लो ए दिखा टूट लगा चो उठा दे उठे नहीं थे ऊपर की जल्दी झाड़ू लगा आओ ना अधू धरे बटे बर्तन धरे बटे धो दिए वो तड़ी अथु करे सही कहो गलबा जितना गरीब इज्जत दे दी ना अमीर
मिलल रे। अरे का करी धन दौलत बंगला जब हमरे की इज्जत ना मिले। यहाँ के तो सुतल बानी, इहो के जगह बतनी तो फिर गुस्सा करो। कोनो बात नहीं की एक बार कह के तो देखी। ए जी करे उठी ना रौरा। चल सुते रहा। सुने ना रौर भौजाई हमरे को बहुत मारला रे। कैसी करते रहे? मेहनत से तो गाड़ी देता रे। अच्छा तो हम तब भौजी के तब जाके मारी पीटी समझा तेरे चलते भौजी के हम तब मारी पीटी लूं ना जी अभी कहाँ गला है। तोरा हिम्मत कैसे भइले जाके कहे के कि हमर भौजी मेहना मारतरी। अगर रौरा से शादी बड़ तो रौरा से ना कम तो की कर सको। अच्छा हो ठीक कह हमार से शादी भइल बा तो हमार से कहबे हैं ई पहिले ही अपन बाबू से कहे ना पूछला हवे क्या जब ई अपन बाबू से कहे ना पूछला हवे कि केहू बोली चली ना हमरा के हैं चोरी हमके हमारा से देख तोर परछाई हमारा ना लोगे के चाहिए हमारा वीडियो आइली तो भटिया के फेंक दे चल भाग के जैसे जो रोली से जावा मार लगा मुखी जो चिन्हत नहीं किस हमारा बताओ ओए चरे तो ये हाल रे। अरे जाए नहीं तो ये हाल तोरा का यही में तू ही रहो जल्दी सुनो हमारा के जाए दे हम एथी करे तो मतलब पिया दे हम चिन्हत नहीं किस हमारा क्या करियो कि कुछ नहीं के पता। जब नैहर में रही थे बचपन से ही दुख देखनी और ये जाने दीजिए वो हमके देखेंगे मिला था। इससे अच्छा हम जी की क्या करम चाहे कुछ भी हो जाए अब हम इतना दुख ना बर्दाश्त करम। या तो हम ही जियम न तो दुनिया के जिये दे न तो हम अपन जान दे दे। हम एक पंखा में फांसी लगा के अपन जान दे दे ना के जिए के हमके एक पंखा में हम अपन जान दे दे नहीं हमके जिए के घर में रोज रोज के ताना से हम तंग आ गए बैठे। भाई हमके माफ कर दियो। बाप रे बाप सही देवर जी कहत रही एकर कुछ का लूर नहीं खे एकदम साफा नालायक बिया ये राम। अब हम का कही कैसन घर में भट्ठा गइलन हमर देवर जी बताओ ये कहाला कि गरीब घर के लड़की का जी का बात भइला हो जाके हमर से लगावत बजावत रहलिया ई का कहत जी का लगावत बजावत रहले जी कहत है कि तार भौजी में ना मारतरी ओहे रामा कहत है कि हमरा कोनो काम धाम करे के लूर रही के देनी है चार पांच झप घीच बाप रे बाप ठीक कइलन उ ही लाइक बटले बिया जानी कि नी के बिया ढेर ओकरा के सहकाव म जनलू हमारे कौन काम बजी सो कइला के रोगे न सहकाई की का करब ढेर शौकीन हूँ चार पांच झप घीच दिया हमारा ओर से लाऊ भाई मत सोचे नु कि हां तब न काल कहब कि भौजैया मरल सम मौगी के अब तू दिमाग ज्यादा मत लगाओ जानलू ज्यादा दिमाग लगाइबू तो फिर हमार खोपड़ा गरम हो जैसे हम दिन रात टेंशन में रहत नहीं हम आया त ना मजा जोकर कल से कि भौजी लाई लगले हम कुछ बोलना है जी अच्छा कहल से तो खाली कहला कि काम धाम अपन हे पजन तनी हई झाड़ू से बाहर जला है झाड़ू से सोफा झाड़ू से बाहर रहे ये तोरा माई के एकदम नालायक बिया कुछ का लूर में कुछ नहीं कसन सिखवले एक से कहल जाला कि देखो बराबरी में शादी करे के चाहिए तो तोहन लोग उठा ले उसका ने रूप लेके ओकर चटबू लोग के का करू हम जानी न कि लड़की खूब सुंदर बिया फोटो आइ रहे त कितना सुंदर लागत रहे चलो यार सुंदर का चट सुंदर तो बोतल ही जी सुंदर लेकिन कुछ दिलस ना ई देखी ना कुछ दिलस छोड़ी तो ओकर कुछ के लूर नहीं खे पहिले जा जा ओकर से मोय काम करवाबो तो जा हां जी कपड़ा खींचे के बाटे जा मोय काम करवाबो ए टू जेड मोय काम उ करी
चलिए ठीक है बेटे रउआ जब कहत हई त जाता नहीं सही में काम करवाओ अपन जा बताओ रानी मुंह धोने के हाथ ना मजाल जे हमरा देवर जी के ओहे देवर जी बाप रे बाप काहू भौजी और देखी ना ये देवर और लूटा जाई के को देलो से त भौजी आइए दे भौजी अरे भौजी को धरो तो दे ओ ये त तो फेरा में डलला से भौजी ये देवर जी को ना अब का ये देवर जी अच्छा रंग बड़ी भी जोड़ लागी हमनी के और ये भौजी हम न जनी है भौजी हाथ में छोटी मोटी बात करती खाजी लगली यही से कहत रही कि तोरा के दहेज चाहिए ले दहेज अब तो लगा ये झुटको ये देवर जी अब का होई जी बड़ी अकलंग लाग जी हो ये भौजी अब तो अकल लागी बेले और इधर माई बाबू के उ ना छोड़ी देख ले रोवे पम धारब रोवे के गोद ये देवर जी कुछ करी ना जी हमरा नहीं के कुछ बुझा ये झुटको जय हम न जनी है कि तू ऐसे कर